सुनी हमारा सखी छठ सबसे पहले के कोई छठ व्रत सबसे पहले के कोई श्यामभू मनु के बेटा रहले जेकर नाम रहे राजा प्रियव्रत। राजा प्रियव्रत के संतान न रहले, अन्न धन रुपया पैसा सब कुछ रहे, लेकिन एगो लाल न रहले, लड़का न रहले। एक दिन उनको रानी धर्म मालिनी का कहतर जे अरी अलिया गलिया कुसुम कलिया, अरे चार बगलिया सुनबा, अरे चार बगलिया सुनबा, अरे होरिलवा बिना सुनय सैया हमर महलिया सुनबा, होरिलवा बिना सुनय सैया हमर महलिया सुनबा। ओठवा के ललिया काने कोन बोलिया, अप्पा में पयलिया सुनबा, अरे पामे पयलिया सुनबा, अब बबुआ बिना सुनय सैया हमर महलिया सुनबा, बबुआ बिना सुनय सैया हमर महलिया सुनबा। राजा प्रियव्रत कहले कि जरूर बेटा होई है तारा। कश्यप ऋषि अइले, यज्ञ करवले, अग्नि देवता प्रकट भइले। अग्नि देवता चरु दिहले, खीर दिहले, आ जब वो खीर के खैली रानी गर्भवती हो गई। 1 महीना बीतल, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, जब 9 महीना बीतल, एगो बेटा भइल, लेकिन लड़का भइल तो मुंहले भइल, सांस ना रहे, सांस ना रहे। राजा प्रियव्रत कहले जे ऐसे त निमन भले बेटा ना रहे, लेकिन हे भगवान बेटा भी दिहल तो मुंहले। सुगवा के कोरावा में लासी ले ले हो, दोनों बेकती उदास। राजा रानी वो लड़का के लेके कहाँ जाता लोग? श्मशान घाट पर। हे भगवान देवो कोई लड़का तो ऐसा नहीं दिहला। तब तक श्मशान घाट पर जाता लोग, बेटा के वियोग में अरे बड़े राजा ओइली आसमान से बलदा भवानी, ओइली आकाश से प्रकाश ले ले हो, दोनों बेकती उदास। श्मशान घाट पर जाकर लड़का के लाश सही तरह रखल बा। तब तक आकाश से धरती पर प्रकाश ले ले एगो देवी अइली। आ जब देवी अइली, जब धरती पर कहली कि हे राजा, राजा कहले कि हे देवी तू के हो? तो कहली कि हम मूल प्रकृति के छठा अंश हैं, लोग हमरा के छठी मैया के नाम से जानेला। हम कार्तिक भगवान के पत्नी हैं, ऐसे लोग हमरा के कार्तिकेय भी हमरा के लोग कहेला। बालक पर हम विशेष कृपा करिले से हमर नाम बालदा भवानी है। एगो नाम हमार देव सेना भी है। कहले कि तब कहले जे ई बालक, कहले जे हे माता, बहुत साल के बाद एगो बेटा भी भइले तो वो सांस नहीं थे। यह लाश लेके श्मशान घाट को हमने के आई बनी जा। वहे छठी मैया का कहली कि वो बालक पर अपन हाथ फेर ली, आ जब कृपा जब कोइली, लड़िकवा में सांस हो गई, लड़िकवा बोले लागल। राजा प्रियव्रत कहले जे हे माता, आज तक तू हमार भरल परिवार के उजरे से आज तू बचा ले हलो, आज तू हमरा खूंट खानदान के बचा ले हलो। बोलो का चाहत करू? कहले जे जा हमार व्रत के करी हो, अपना राज में तू स्वयं करी हो, अब प्रजा जन से तू स्वयं तू करवई हो। का कहले? कहत रही छठिया बरतियाना ए भगता छठिया बरतियाना,
अरे दोनों मिली जुली रे बेकतिया करी हा छठिया बरतिया ए दोनों मिली जुली रे बेकतिया करी हा छठिया बरतिया करे कलसली हसुपवा और फल फल हरियाणा जाए रे राजन तू हमर व्रत के करे हो तार कल्याण होई तार राज बहुत आगे मुहे जाई एह राजा सबसे पहले अइले अपना राज में आ वो छठी माई के व्रत कइले आ कहले कि जा सूर्योदय के बाद दुनिया में जब सूर्योदय होला तब प्रकाश होला लेकिन हमार पूजा पहले डूबत आदित्य के अर्घ दिह ओकरा बाद में सूर्योदय के दिह पहले सूर्यास्त के अर्घ दिह ओकरा बाद में सूर्योदय के दिह जा हम तारा के वरदान देता नहीं कि तहर राज काज में तहर बढ़ोतरी हुई वो लड़का के जिंदा कैली प्रियव्रत के बेटा बनले बेटा के नाम पड़ल सुव्रत आउ 100 गो अश्वमेघ जग करवले विख्यात भइल राजा छठी माई के कृपा से प्रेम से बोली छठी मैया की ई छठी माई के कथा रहा अब इज्जत नहीं हमन के गीत गावे ला लो हो हा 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 हमरा के विमलेश भैया दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन बा गावे ला लो हमनी के माता बहन पेनहना विमलेश बाबू पियरिया ए दौरा घाटे पहुंचाई दौरा घाटे पहुंचाई ये गीत गवाला हमनी के माता बहन बेटी गावेला लो कांचही बास के बहंगिया बहंगी लचकती जाई बहंगी लचकती जाई बास के बहंगिया बहंगी लचकती जाई बहुत बहुत रुपया पुरस्कार भैया पवन भैया छठी माता के गीत बदल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बाट जे पूछेला बटोहिया ई दल के कारा के जाई ई दल के कारा के जाई हमारा पवन बाबू देने हैं पुरस्कार भैया का नाम सुधीर सुजीत बाबू छठी माता के गीत बदले बने पुरस्कार आन्हारा होइबे रे बटो
केरावाज फरला घवदस ओह पर सुगा मेड़राई ओह पर सुगा मेड़राई सुगावा के मरबो धेनु कसे सुगा जय मुरुछाई सुगा जय मुरुछाई तब का भाई सुगनी जरोवेली वियोग से सुगा दल के सिंगार सुगा दल के सिंगार अब हमार समय समाप्त है।